नमस्कार प्रणाम तक काल बरोगो लोग के तो सबके बतला दी कि भोजपुरी इंडस्ट्री में ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव सबसे महंगा कार लेनी है। जी हाँ, रउआ सबके बतला दी कि वो कार के कीमत बा 2 करोड़ 30 लाख। अभी के डेट में भोजपुरी इंडस्ट्री में केहू के पास उतना महंगा कार नहीं के भैया। तो वो लोग के बतला दी कि भोजपुरी इंडस्ट्री में पावर स्टार पवन सिंह 2019 में रेंज रोवर गाड़ी ले रही, जौना गाड़ी के कीमत रहे 1 करोड़ 56 लाख। जी हाँ, ओकरा बाद से केहू ऐसा गाड़ी ना ले रहा। अभी के डेट में सबके बतला दी कि एकमात्र ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव बानी, जौन की रेंज रोवर डिफेंडर कार लेनी है, जौना कार के कीमत बा 2 करोड़ 30 लाख। जी हाँ, तो अभी के डेट में कोई अगर सबसे महंगा कार में चले वाला बा भोजपुरी इंडस्ट्री में तो वो सिर्फ और सिर्फ खेसारी लाल यादव। जी हाँ, और वो सब बतला दी कि कार के खासियत बा भैया कि बुलेट प्रूफ कार होगा। सबके बतला दी कि ओकरा गिलास पर कितनो गोली बारूद चलत रह जाए कोनो फर्क ना पड़े वाला बा। जौन की खेसारी लाल यादव मान ली तो लाइफ वो अपन खरीद ले बानी, अभी से लेके कभी उनका गाड़ी में रही तो सुरक्षित कुछ ना हो सकता। खेसारी लाल यादव के भैया पूरा सुरक्षित कार बा, उमें खेसारी लाल के खरोच ना आई। गाड़ी कितनो पलटी कर जाओ कुछो हो जाओ ब्लास्ट कर दे वो लोग, लेकिन गाड़ी के खरोच ना हो सकता आदमी के। जौन की खेसारी लाल यादव गाड़ी लेनी है। रउआ सबके बतला दी कि देश के प्रधानमंत्री जौन बानी वहाँ के रेंज रोवर डिफेंडर गाड़ी पे घूमेनी, उहे कार खेसारी लाल यादव ले बानी रेंज रोवर डिफेंडर। अपने भोजपुरी में बहुत ज्यादा गर्व की बात बा कि अपने भोजपुरी के एक सिंगर एक्टर जौन की ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव से नाम से जानल जाला, आज वो एगो कार लेनी है, जौन कार के कीमत भैया रउआ सबके बतला देले बानी। तो रउआ सबके अपडेट कैसे लागल कमेंट करके जरूर बतला। मिले तनी अगला वीडियो में, तब तक नमस्कार, लव यू ऑल।